सदाचारम। पारब्रह्म परमात्मा नारायण, शेष सैया में सोए हे। मैया लक्ष्मी चरण दबावत हे, बड़ा आनंद पावत हे। चारम। जय श्री। रोज की तरह हे, स्वामी के चरण ला दबात हे। आप सब जानथो दाई हो, आज मैया लक्ष्मी स्वामी के चेहरा निहारत हे चारम। मैया लक्ष्मी काला देखत हे? हे स्वामी! मलिन है आज मुखड़ा के, मन में क्या समाया है? मलिन है आज मुखड़ा के, मन में क्या समाया है? नहीं मालूम है भगवान कैसी तेरी माया। ये देवी लक्ष्मी, कारण ला जानना चाहत हस वो, सुन ले ध्यान लगा के, शांत होके बैठ जा देवी कहो चारम। जय श्री राम। ये संसार में अत्याचार बढ़ चुके हे देवी, राक्षस मन ला कोन कहे चारम। ये मृत्युलोक के राजा महाराजा मन अत्याचार, पापी मन के पाप बढ़ चुके हे। पापी मन के नाश खातिर माँ देवी, ये धरती में जरूर जन्म लुहूँ चारम। अब के म अवतार होए हे, छठवां अवतार होही चारम। छठवां अवतार, छठवां अवतार, छठवां अवतार कहो चारम। जय श्री राम। मैया लक्ष्मी ला हाल ला सुनाथे। ये डहर मैया धरती पापी मन के पाप से दबे बर जावत हे चारम। मैया धरती गौ के रूप ला धरे दाई, क्षीर सागर में गोहार लगाए बर पहुंचत हे। हे परमात्मा! अउ कतका परीक्षा बाकी हे त्रिलोकपति? पापी मन के पाप से दबे बर जावत हों अंतर्यामी। ये अभागिन धरती के लाज ल बचाहू का। जय श्री राम। हे परमात्मा! आपको है श्याम, आपको है राम। आप है श्याम, आप है। मैया धरती के करुणा भरे पुकार ल चारम नारायण सुनथे। ए मैया धरती, शांत हो जा माँ, शांत हो जा दाई। ये पापी मन के नाश खातिर माँ, ये धरती में जरूर जन्म लुहूँ माँ। अब के मोर अवतार होही चारम, छठवां अवतार होही माँ, छठवां अवतार, छठवां अवतार। जाओ न मैया जी पैदल होके आके तो जाओ ना। मैया धरती मृत लोक बर चलत हे चारम। परमात्मा नारायण के चरण के दास हे। ऋषि के नाम जमदग्नि हे सियाराम। जमदग्नि, जमदग्नि कहो सियाराम। जेकर चरण के दासी हे दाई हो, मैया के नाम रेणुका हे। रेणुका, रेणुका कहो सियाराम। जय सियाराम। पतिव्रता नारी हरे सियाराम। पति ला देवता जाने, पति ला भगवान जानथे सियाराम। स्वामी के चरणों के सेवा मैया बजावत हावे राम। देखो दाई हो, विचार करना हे सियाराम। पति पत्नी में भारी प्रेम हे। स्वामी के चरणों के सेवा ला मैया बजावत हावे। ऋषि जमदग्नि कथे, देवी रेणुका, उठ जा सियाराम, मोर मन में एक इच्छा जागत हे देवी। का इच्छा हे स्वामी? परमात्मा नारायण ला वो बेटा रूप में पाए के इच्छा जागे हे देवी। मैं जंगल में जाहूँ वो, तपस्या कारण कहो सियाराम। जय सियाराम। ओ काला सुने मैया रेणुका बड़ा आनंद हो जथे। जाओ प्राणनाथ, तोरो गा संग में तोरो चरण के दासी हा करहूँ राम। पति पत्नी में भारी प्रेम रथे सियाराम। पत्नी से विदा मांगे, जंगल के मारग ऋषि ह भैया धरन लागे। घोर जंगल में ऋषि जमदग्नि पहुंच गे सियाराम। कड़ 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 जंगल कराथे सियाराम। शेर भालू मन दहाड़ लगावत हे। बरगद के छांव ला ऋषि देखे, धन्य हे परमात्मा, ये जगह मोला बड़ा उत्तम लगत हे मालिक। चल, इही जगह में आपके तपस्या में बैठ जाथों सियाराम। जय सियाराम। ऋषि जमदग्नि बरगद के छांव के नीचे में बैठे दाई। निर्मल मन हे, पवित्र मन हे, परमात्मा ला पुकारत हे, मंत्र के माला जपत हे सियाराम। जय सियाराम। जपत हव माला, मैं हा तोरे नाम के राम। जपत हव माला, मैं हा तोरे नाम के राम। आ नयन सिया। ऋषि जमदग्नि तपस्या आगे बढ़थे। देवलोक के राजा हे सियाराम, राजा के नाम इंद्र हे। इंद्र के राज सिंहासन जमे हे, दरबार लगे हे। जब ऋषि जमदग्नि तपस्या आगे बढ़थे सियाराम, डगमग डगमग राज सिंहासन डोलन लागे। रखत हे। हे परमात्मा, कोन भक्त के तपस्या पूर्ण होय बर जावत हे मालिक? जेमे मोर आसन डगमग। राजा इंद्र के पास में अपार शक्ति रथे सियाराम। अपन योग बल के प्रभाव से देखो, अखंड जंगल में ऋषि जमदग्नि घोर तपस्या में बैठे हे। राजा इंद्र देखत हे, ए देवी कामधेनु, चल जंगल में जाबो, समय बहुत कम हे वो। ऋषि जमदग्नि ल वरदान दे के आबो, कहो सियाराम। जय सियाराम। देवता मन के राजा इंद्र हे सियाराम, जंगल के मारग धरे हे। ऋषि जमदग्नि के पास में प्रकट होवत हे सियाराम। ए ऋषिदेव, आँखी खोल हे सियाराम। तोर तपस्या से देवराज इंद्र प्रसन्न हो गे। वरदान मांग लुहूं ऋषिदेव। ओतका ला सुने ना, ऋषि जमदग्नि गुस्सा भड़क गे, एड़ी क्रिस्तर में चढ़े। जंगल में गर्जना करथे, आंखें खोलत हे। ए देवराज इंद्र! मुझे दुनिया का माया नहीं चाहिए। मुझे चाहिए तो परमात्मा नारायण चाहिए। जय सियाराम। शांत हो जा ऋषिदेव, आप कुछ नहीं चाहिए कथो जी। मैं देवलोक से बड़ा प्रसन्न के साथ में आहों सियाराम। कम से कम ये कामधेनु गैया ला देवत हों, एला स्वीकार कर लुहू सियाराम। जय सियाराम। देवता मन के राजा इंद्र कामधेनु गैया ला ऋषि जमदग्नि ला सौंपत हे सियाराम। मैया रेणुका आवत हे। ए स्वामी! आपके तपस्या पूर्ण होगे का प्राणनाथ? चलो, आश्रम बर चलहू सियाराम। जय सियाराम। नहीं देवी रेणुका, अभी मोर तपस्या पूर्ण नहीं होय हे वो। जा, ये कामधेनु गैया ला हमर आश्रम में ले जाबे सियाराम। जय सियाराम। नहीं स्वामी, नहीं प्राणनाथ। ये एक बात सुने हो स्वामी, जेन घर में परमात्मा जन्म लेथे स्वामी, ओकर भलाई कभी नहीं होय स्वामी, अनहित होथे स्वामी। तपस्या छोड़ो, आश्रम बर चलो कहो सियाराम। जय सियाराम। जब बार बार ये शब्द ला सुने ना, ऋषि जमदग्नि गुस्सा भड़क गे, रंग बिरंग के माया मोर सामने म आथे सियाराम। जब ऋषि जमदग्नि के आँखी लाल देखथे, मैया रेणुका समझ जथे, ए स्वामी, बताओ प्राणनाथ, परमात्मा ला बेटा रूप में पाके का करहूं स्वामी? कारण ला बताओ सियाराम। जय सियाराम। ओतका ला सुनिस ऋषि जमदग्नि गुस्सा भड़क के गरजना करथे। ए देवी रेणुका! वही परमात्मा हे तो तोर गर्भ से जन्म लेकर के तोर सर से जय सियाराम। वाह स्वामी, वाह प्राणनाथ, मोला तो एक न एक दिन मरना हे स्वामी। परमात्मा के हाथ से मोर मृत्यु होही स्वामी, मोर जीवन सफल होही मालिक कहो सियाराम। जय सियाराम। ऋषि जमदग्नि बाद में पछता के कथे, हे परमात्मा, क्रोध के वश में आके देवी रेणुका ला का बोलत, का बोले मालिक? तोर लीला ला तिही जानबे सियाराम। जय सियाराम। ए देवी रेणुका, जा, ये कामधेनु गैया ल ना, हमर आश्रम में ले जा कहूँ चारा। जय सिया राम। जो आज स्वामी मैं अभी लेगत हों, मैया रेणुका कामधेनु गैया ल लेगत हे चारा। ऋषि जमदग्नि घोर जंगल में फेर तपस्या में बैठत हे, अपन इष्ट देव नारायण ला पुकारत हे, हे परमात्मा, मोर जैसे गरीब के पुकार ला सुने मालिक, आप ला बेटा के रूप में पाए के इच्छा जागे हे परमात्मा, आप ला लाल के पाए के इच्छा जागे हे परमात्मा। मोर जैसे गरीब के पुकार ला सुनो हो मालिक कहूँ चारा। जय सिया राम। सच्चे मन से परमात्मा के पुकार लगाथे चारा। का कथे ऋषि जमदग्नि? ला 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 रामा। ला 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 ला। ऋषि जमदग्नि तपस्या पूर्ण होथे, आकाशवाणी होथे। ए ऋषिदेव, तपस्या छोड़ो, आंखें खोलो, परमात्मा नारायण हे तो देवी रेणुका के गर्भ से जन्म लेगा। आंखें ला खोलो का थोड़ा। आज ऋषि जमदग्नि आंखें खोलथे चारा। धन्य हे परमात्मा, मोर जैसे गरीब के पुकार ला सुने मालिक, कोटि कोटि प्रणाम हे। सत सत नमन हावे। ऋषि जमदग्नि अपन आश्रम में जाथे। देवी रेणुका ला पुकार लगाथे, ए देवी रेणुका, आश्रम के दरवाजा ला खोलो हो देवी, स्वामी के पुकार ला मैया रेणुका सुनत हे, आश्रम के दरवाजा ला खोलत हे, स्वामी के दर्शन करत हे। आओ स्वामी, अंदर आओ स्वामी, आपे के स्वागत हावे। जब ये आश्रम में प्रवेश करथे चारा, पहिली ले बता चुके हों चारा, मैया रेणुका दाई हो, पतिव्रता नारी हरे चारा। जय श्री राम। पति ला भगवान जानथे, पति ला साक्षात परमात्मा। आज परमात्मा नारायण के कृपा होथे चारा, स्वामी के सेवा में लगे हे। गर्भ ला धारण करे। आज 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10वाँ के छाया पड़थे सियाराम। आप सब महतारी मन परिचित हो सियाराम। जब 10वाँ के छाया लगथे, परसों गा पीड़ा माता के राम, परसों पीड़ा चालू होगे, गोहारी लगावत हाबे। जब गोहार लगाथे ऋषि जमदग्नि सुन के कथे, ये बेटा चेला, सुनाओ गुरुदेव, कारण का हे? बताओ कहूँ सियाराम। देख मोर लाल, देवी रेणुका के परसों पीड़ा चालू हे जी। जा, हमर आश्रम में जतका मितानिन दीदी हे, सब ल बलाओ, सेवा में लगाओ सियाराम। जय सियाराम। चेला बेटा चलत हे, का कथे? ये मितानिन दीदी हो। का होगे भाई? ए मितानिन दीदी, मैया रेणुका के परसों पीड़ा चालू हे वो। अइसन बात हरे भाई, जल्दी से जाबो का थोरा। मितानिन दीदी मस्त सेवा बजावत हे सियाराम। शुभ घड़ी हे, शुभ मुहूर्त हे। बैसाख के महीना हे दाई हो, शुक्ल पक्ष हे, अक्षय तृतीय के दिन हे। अक्षय तृतीय के दिन हमर छत्तीसगढ़ी भाषा में कोन दिन ला कथे? अक्ति के दिन ला कहो सियाराम। जय सियाराम। वही अक्ति के दिन दाई हो, मैया रेणुका के गर्भ से परमात्मा नारायण जन्म लेवत हे, किलकारी आश्रम में मारत हे। बालक के किलकारी में ऋषि सुनत हे सियाराम। धन्य हे परमात्मा, आप मोर जैसे गरीब के आश्रम में किलकारी मारे वाले, कोटि कोटि प्रणाम हे। सत सत नमन हावे राम। आज ऋषि जमदग्नि कथे, ए बेटा चेला, का होगे गुरुदेव? मोर प्राण के आधार बेटा के छट्ठी मनाना हे जी। जा, हमर आश्रम में जतका नगर निवासी हे ना, सब ला छट्ठी के झारा झारा निमंत्रण दे के आबे जी, कहो सियाराम। जय सियाराम। जो आज्ञा गुरुदेव, मैं अभी जावत हूँ। सुनो, सुनो, समस्त ग्रामवासी सुनो, मोर गुरुदेव के आश्रम में भैया हो, काली छट्ठी के कार्यक्रम हे जी। झारा झारा निमंत्रण हे भैया हो, अउ दाई हो, कम से कम ओतका बेले बैठे रहे हो। परमात्मा नारायण के जन्म उत्सव मनाना हे वो। एक आध कनी अउ बैठो। ओकर बाद जाहू दाई हो सियाराम। जय सियाराम। जइसे सबेरा होथे, भइया मन के आगमन होवत हे। ऋषि जमदग्नि देख के कथे, आओ भइया हो, आओ सियाराम। ये गरीब के कुटिया में आप सबके स्वागत हे जी। यथा योग्य आसन ग्रहण करहू सियाराम। जय सियाराम। जब महतारी मन के संख्या ला देखथे ऋषि जमदग्नि के खुशी के ठिकाना नइ हे सियाराम। आओ दाई हो, आओ सियाराम। आपे मन ला करुणामयी कथे हो, आपे मन ला वात्सल्यमयी कथे दाई, आपे मन ला करुणामयी के नाम से जानथे दाई हो। ये गरीब के कुटिया में आप सबके स्वागत हे दाई हो। यथा योग्य आसन ग्रहण करहू सियाराम। जय सियाराम। ये बेटा चेला, समय बहुत होवत हे जी, जा मोर प्राण के आधार बेटा ला लाबे बेटा। महतारी मन पाही जी, आशीर्वाद दिही जी कहो सियाराम। जय सियाराम। जो आज्ञा गुरुदेव, मैं अभी जावत हूँ। ये मैया। का होगे बेटा? देख दाई हो, महतारी मन एक एक करके उठत हे हो। का के पानी पिए बर आए हे दाई? तोर प्राण के आधार बेटा के दर्शन के अभिलाष रखे हे माँ। दे दे दाई, अइसन बात हरे बेटा, जा मोर लाल, जा मोर हीरा। महतारी मन पाही रे मोर लाल, तोला आशीर्वाद दिही गा कहो सियाराम। जय सियाराम। चेला बेटा बालक ला धरे का कथे, ऋषि के बेटा ल देखथो दाई हो, डिट्टो ऋषि बरोबर दिखत हे वो कहो सियाराम। जय सियाराम। तेकर ले ना, मोर मितानिन दीदी ला बला लेथो। ये मितानिन दीदी वो। का होगे भाई? दीदी समय बहुत कम हे वो। हमन कहाँ आहन वो? हमन वो दीदी भाई कोहंगा टोला में आहन गा। आदर्श ग्राम के नाम से जानथे गा, निर्मल ग्राम के नाम से जानथे भाई। त जान या दीदी, महतारी मन ला पवा देने आ। त दे भाई, ऋषि के बेटा ला मितानिन दीदी पाही सियाराम। का कथे? ए कोहंगा टोला वाली दाई वो। ऋषि के बेटा ला पाले वो दाई। ये साधारण बालक नो हे वो। परमात्मा नारायण के छठवां अवतार हरे वो। साक्षात भगवान हरे दाई। पाले वो, षष्ठी के कार्यक्रम चलत हे वो कहो सियाराम। जय सियाराम। हमर महतारी मन बालक ला पावत हे। मितानिन दीदी का कथे, ए बहिनी हो। जब कोहंगा टोला वाली दाई मन बालक ला पावत हे या, चलो निया, मस्त सोहर मंगल गाबो या कहो सियाराम। जय सियाराम। ए तारी हरे नारे। दाई मन ला एको कनी मजा नइ आइस या। अब मैं सोहर गाहूँ दीदी। हमर कुहुंका टोला वाली दाई मन कइसे नाचही, अब देख लेबे या। ए, डिगा डिगा ओ, डिगा डिगा डिगा, काला खेलाबो, कमवाए पिला। अउ गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए बर जी, पलना झुलाए बर। डिगा डिगा ओ, डिगा डिगा डिगा, चला खेलाबो, कमवाए पिला। बालक के नामकरण करत हे, बालक के नाम राम रखत हे, राम, राम, राम। ये राम कब परसुराम बनही। आगे की ओर देखबो चारम। जय श्री राम। अवघड़ दानी भूत भवन भोलेनाथ के चरण के दास हे सियाराम। राजा ये संसार में धरती में अत्याचार करत हे चारम। जय श्री राम। सावन महीना मन भावन रामा, भादो में तीजा रे तिहार। सबके बेटी मैहर में हो रामा, सूरज गए ससुरार, राम हे रामा। आज राजा के नाम सहस्त्रबाहु हे, महान बलवान राजा हे। रामचरित मानस में वर्णन हे, लंकापति राजा रावण असन ला अपन चरण के दास बना हे चारम। जय श्री राम। हजारों भुजा हे, राजा दरबार लगे हे चारम। जय श्री राम। राजा सहस्त्रबाहु दरबार में गर्जना करथे, ए मंत्री, जाओ, हमारे राज्य का पता लगाओ। कौन मेरा नाम का मंत्र माला जारी कर रहा है? अति शीघ्र पता लगाकर आओ। जय श्री राम। जो आज्ञा महाराज, मैं अभी जावत हूँ। चारों दिशा ला मंत्री घुमाथे सियाराम। चारों दिशा में राजा सहस्त्रबाहु के जय जयकार गूंजत हे। हे महाराज, ब्रजवासी मन ला, आप ला भगवान जानथे, आप ला देवता जानत हे श्याराम। जय श्याराम। ओतका ला सुने राजा सहस्त्रबाहु के खुशी के ठिकाना नहीं हे। ए मंत्री, जाओ, थाली में आरती सजाओ। मेरा कुल देवता भोला के पूजन करना हे जी। अति शीघ्र थाली में आरती सजाओ श्याराम। जय श्याराम। जो आज्ञा महाराज, मैं अभी जावत हूँ। मंत्री थाली में आरती सजाए बर जावत हे। ये डहर राजा सहस्त्रबाहु कथे, हे देवादिदेव महादेव, सदा मोर मन के मंदिर में दिया की तरह बरत रबे भोलेनाथ, इसने कृपा करत रबे परमात्मा। बोलो भगवान भोलेनाथ की जय। तैं बरत रहिबे भोला, तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। आज मंत्री थाली में आरती सजा के निकलथे। हे महाराज, चलो, कुल देवता भोला के मंदिर में जाबो कथस ना। आगे गए आगे भैया राजा चलथे रामा, पीछे पीछे मंत्री भैया चले। आज कुल देवता भोला के मंदिर में पहुंचथे श्याराम। सबके अपन अपन एक इष्ट देव रथे श्याराम। राजा सहस्त्रबाहु के इष्ट देव कुल देवता भोलेनाथ हरे। भोलेनाथ के मंदिर में राजा सहस्त्रबाहु पहुंच गे श्याराम। हाथ जोड़े हे श्याराम, हे देवादिदेव महादेव, तोर चरण के दास के प्रणाम ले स्वीकार कर ले भोलेनाथ, आशीर्वाद दे दे परमात्मा कहो श्याराम। सच्चे मन से अपन कुल देवता के पूजा करे बर जावत हे। हे मंत्री, थाली के आरती मुझो दो। सच्चे मन से अपन इष्ट देव कुल देवता के पूजा करथे। बोलो भगवान भोलेनाथ की जय। चल दीदी, चल भैया भोला ला मनाबो। चल बहिनी भोला ला मनाबो। चल भाई भोला ला मनाबो। चल भैया भोला ला मनाबो। चल भैया भोला ला मनाबो। चल भैया भोला ला मनाबो। नरियर ला चढ़ाबो न रामा, नरियर गुलाल अगर बत्ती ला चढ़ाबो सच्चे मन से पूजा करथे राजा सहस्त्रबाहु, कुल देवता भोला ला पुकारत हे। हे देवाधिदेव महादेव, प्रसन्न हो जा मोर कुल देवता, प्रकट हो जा भोलेनाथ, प्रकट हो जा शंभो, प्रकट हो जा भवानी, प्रकट हो जा परमात्मा, प्रकट हो जा कैलाशपति, प्रकट हो जा शंभो, प्रकट हो जा भोलेनाथ। बोलो भगवान भोलेनाथ की जय। भोला गा प्रगट बाई हो, होए हाबे रामा। भोला ह राजा ला बोलत हाबे रामा। हे राजन, आपके पूजा भक्ति से प्रसन्न होगे। वरदान मांग लो राजन, तोर मन में जो इच्छा हे वरदान मांगो चार। हे देवाधिदेव महादेव, मोर पूजा भक्ति से प्रसन्न हो कथस वरदानी। मैं आप ला एक वर मांगत हों, मोर समान शक्तिशाली ये धरती में दूजा भोला के वर ल भैया राजा पाथे रामा। पद ल पाके कोन ल अहंकार नइ होही चारम। राजा सहस्त्रबाहु ला अहंकार होवत हे, अपन दरबार में गर्जना करत हे चारम। ए मित्र, अभी अभी मोर कुल देवता भोलेनाथ के वरदान ला पाहूं जी। मोर पास में कितना ताकत है ना, उसका परीक्षण नहीं है। जाओ चतुरंग सेना, हाथी गवाला भैया हाथी चढ़ गे रामा, घोड़ा गवाला घोड़ा चढ़न लग रामा। राजा सहस्त्रबाहु के सेना कोंडल नगर में धावा बोलत हे। राजा सहस्त्रबाहु कथे मंत्री ला, ए मंत्री, जाओ, हमारे आने का कारण राजा कोंडल को जो आज्ञा महाराज, मैं अभी जावत हूँ। कोंडल नगर के राजा हे सियाराम, राजा के नाम महाराज कोंडल हे सियाराम। बड़ा धर्मात्मा राजा हे। राजा दरबार लगे हे। मंत्री पहुंच के राजा सहस्त्रबाहु ल कथे, कोंडल ल कथे, ए राजा, आपके राज्य में ना मोर राजा आक्रमण कर चुके हे राजन। अगर मोर राजा के चरण में मस्तक झुका गया, तोला जीवन दान। ओतका ल सुने राजा कोंडल के गुस्सा भड़क गे, दरबार में गर्जना करत हे। ए मंत्री, वो तुरंत क्षेत्र में पता चलेगा किसके पास कितना। आज दोनों राजा के आमना सामना रण क्षेत्र में होवत हे सियाराम। राजा सहस्त्रबाहु रण क्षेत्र में गरजत हे सियाराम। ए कोंडल, तैं मोर शक्ति से परिचित हस। अगर तैं आय मोर चरणारविंद में मस्तक झुकाबे ना, तोला जीवन दान। ए राजा, सर कटा सकता हूँ लेकिन सर झुका सकता नहीं सारंग। दोनों राजा में भारी गरजना चलत हे दाई हो, घमासान लड़ाई होय बर जावत हे। अपन अपन तरकस से बाण निकालत हे, धनुष में बाण चढ़ावत हे चारा। रामा भजो रामा सिया रामा भजो रामा। ए रामा सिया रामा, रामा सिया रामा। ए मारो रे मारो सिया मारो, मारो रामा। ए बाण का बाण के वर्षा करे रामा। ए हजारों सेना मारत हवे रामा। ए कार, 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 तलवारे बाज। बचाओ! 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 बचाओ कहिके राजा कौंडल रण क्षेत्र में प्राण त्यागत हे चारम। रानी सुन के दौड़त आवत, स्वामी! आप रण क्षेत्र में वीरगति ला प्राप्त करो स्वामी। हे कन्हैया, मेरे पति राम को गिरधारी राम, मैं दुखिया शरण तुम। हे कन्हैया। रानी धर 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 रण क्षेत्र में रोथे सियाराम। रण क्षेत्र में राजा ला देखे, रानी के एड़ी क्रिस्तरों में चढ़ गे, आँखी लाल हो गे। रण क्षेत्र में रानी गरजत हे सियाराम। अरे दुष्ट राजा, ते हरे पापी, मोर हाथ के चूड़ी, माथ के सेंदुर उजाड़े हस रे पापी, तहू ला जिंदा नहीं छोड़ों राम। तलवारे उठाथे दाई। अरे दुष्ट राजन, कुछ क्षण के मेहमान माचस रे पापी, तोर इष्ट देव के हमारे बर कैसे रानी वो दाई, दाव न लागे। जिस हाथ में तलवार पकड़ा है ना, उस हाथ में चूड़ी है। हट जा, हट जा। अइसे कहि के घुमा के ओ दाई, धरती में पटकथे। तोर चरण के दासी मैया, गोहारे लगावत हो। रानी के पुकार ला सुनथे मैया, गढ़ हिंगलाज ला छोड़त हे। कल कल कल। कल कल करत मैया काली आवत हे। बोलो मैया काली की जय। काली तो बिरबिट काली, माता कलकत्ता वाली, दुनिया भर में हे तोरे। हे बेटी, कारण का हे मोला बलाए? हे मैया काली, मैं काला बतावंव। ये दुष्ट राजा हे तेन मोर हाथ के चूड़ी, माथ के सेंदूर ल उजाड़े हे माँ। पापी ला मार गिराई देना। काल मैया काली सुने एड़ कृष्ण में चढ़ गे, आँखी लाल हो गे, गरजना करत हे। अरे जी छोड़ दे। जिन सती नारी का मैं सम्मान करती हूँ, उसका तूने अपमान किया है। तहूँ ला पापी जिंदा नहीं छोड़ों। अरे दुष्ट राजन, एक क्षण के मेहमान बाचे रे पापी, तोर इष्ट देव के कलेचारम जय। मारे बर मैया काली दौड़ लागे। प्रगट हो जा मोर कुल देवता। भोलेनाथ प्रगट हे, मैया काली कल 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 करत हे। बोलो मैया काली की जय। हे देवी काली, शांत हो जा देवी, शांत हो जाओ। ते जेन ला मारे बर जावत हस ना, मोरो चरण कर दास हरे। एला क्षमा कर दे देवी काली। ओतका ला सुने देवी काली गुस्सा भड़क के गरजना करथे। ए भोले, पापी ला क्षमा कर दे कथस ना। क्षमा करे बर करत हों, लेकिन एकर आधा आयु ला हरण करत हों। चारम तथास्तु देवी काली, तथास्तु देवी। जावो ना गढ़ हिंगलाज जावो। ये राजन, उठ ये राजन। देवी काली आपके आधा आयु ला हरण कर चुके हे राजन। मैं तोर कुल देवता हरों राजन, तोर इष्ट देव हरों राजन। मोर फर्ज हे, आपके का इच्छा हे, सुनाव राजन। हे देवाधिदेव महादेव, देवी काली आधा आयु ला हरण कर चुके हे ना परमात्मा। मोर मन में एक इच्छा जागे हे, मोर समान शक्तिशाली के साथ में लड़त लड़त अपन जीवन समाप्त करों। जाओ, तोर समान वीर देवी रेणुका के गर्भ से जन्म ले चुके हे, वही भगवान परशुराम आपके हजारों भुजा ला काटही राजन। परमात्मा के चरण पद पाहूं। ये डहर ऋषि जमदग्नि कथे, हे परमात्मा, दिन के 4 बजे बर जावत हों मालिक, मोला संध्या के पूजन करना हे। ए देवी रेणुका, जाओ देवी, नदी से ना सुंदर निर्मल पानी लाओ चारम। जो आज्ञा स्वामी, मैं भी जावत हों। मैया घड़ा उठाथे चारम, नदी में पानी लाए बर जावत हे चारम। मैया गंगा लहरा मारत हे चारम, देवी रेणुका देखत हे चारम। समय संकेत करत हे दाई हो, समय के मार ले कोनो नइ बचे हे चारम। समय समय का खेल हे, समय होत बलवान। राम जन्म में दीन बड़े, कृष्ण जन्म में समय होत बलवान कहो चारम। हमर समय संकेत कर चुके हे, मात्र एक भजन अउ आप मन के समक्ष में एक जस गीत के माध्यम से आप सबसे सादर विदा पाबो चारम। जय चारम। दाई हो, कथा में गलती होइस होही चारम, भाषा में त्रुटि जरूर होहे, अपने लइका जान के गलती में ध्यान मत दुहू चारम। जय चारम। अउ एक जस के माध्यम से सबसे सादर विदा पाबो। बोलो शेरावाली मैया की।